सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पटना गांधी मैदान समेत राज्य के 35 जिला में देश के 14 राज्य से चयनित शिक्षक सभे के भेटायल नियुक्ति पत्र। 2 महीना के भीतर 1.2 लाख आउ शिक्षक के कैल जायत बिहार में भर्ती। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कहलका कि कुछ लोग तलवार बांट रहलन हे, तब हम कलम बांटी थी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कांग्रेस 5 राज्य के चुनाव में व्यस्त है, ओकरा विपक्षी गठबंधन के कौनो चिंता न है। आईआईटी बीएचयू में हथियार के बल पर एगो छात्रा के कपड़ा उतरवावल गेल। रिम्स के छात्रावास से पीजी छात्र डॉक्टर मदन कुमार के अध जला शव बरामद कैल गेल। दिल्ली में प्रदूषण के चलते प्राथमिक विद्यालय 2 दिन खातिर बंद कर देवल गेल। कश्मीर के कुपवाड़ा में आत्मरक्षा प्रशिक्षण कार्यक्रम में मिचाई के स्प्रे से 13 गो छात्रा हो गलन बेहोश। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल ईडी के सामने पेश न होलन, उल्टे ईडी पर कैकन सवाल उठा दिलन। इजराइल और हमास के बीच लड़ाई है जारी। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन कैलन इजराइल हमास युद्ध विराम के आह्वान। यूरेशिया के सबसे ऊंचगर ज्वालामुखी में होयल विस्फोट। ईरान में फांसी देवे के मामला 33% बढ़ गेलक। बोध गया बोधि वृक्ष एकदम से स्वस्थ है, ई बात वैज्ञानिक कहलन। गया दंडीबाग तार चोरी मामला में 24 घंटा के भीतर 3 गो बदमाश के पुलिस कैलक गिरफ्तार। बेलागंज के चिरैला गांव के एगो केबिन से भेटायल 15 लाख रुपया के दारू। मॉडलिंग प्रतियोगिता में गया के डॉक्टर कृषु गुप्ता के भेटायल ताज। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के 302 रन से हरा के भारत शान से सेमीफाइनल में जगह बना लेलक। शमी झटकलन 5 विकेट। आज विश्व कप में अफगानिस्तान के मुकाबला नीदरलैंड से होयत। श्रेया 24 बच्छर बाद तोइंगो खेल में बिहार के दिलौलन पदक। महिला एशियाई चैंपियन में मलेशिया थाईलैंड के 2-0 से हरा दिलक। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।